चला गुरुजी। अगरबत्ती धरा इसको। चला बाजार तो तनी झाड़ के बुलाई लिबलिबो बाबा के फाड़ के। चल छुटे आओ जल्दी। ए तू कौन है उसरे? कुछ लक्का रे। यार रे तो पढ़ले लाई। पढ़वे वाला हाँ। तो छोड़बे की ना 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 ना। तब का विचार बा? की विचार में लेके जाए के ढेर बड़ा उठा के पकड़ू करे। अच्छा हाँ आई लिबलिबो बाबा आके रहते हुए लेके चल जीबो। हाँ। लिबली बानू दे पकड़ू करे। अच्छा चला ले चलवा गुरुजी। देते हमरा के भाई ना मानी भाई। ये लिबलिबो कहाँ डुकाइल बारे रे? आओ तो तनी हिया कि कोहत ना हो टेंशन ये कि हटाओ तो अपना लिबलिबो से आओ तनी छूट के आओ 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 चला चूर उठाओ हाय लिबली बाबा। जी वाला लेकिन लेंगरी जॉइन एकरा कह देले बिया। कुछ नहीं होगा बालक लिबलिबो बाबा है ना। चला उठाओ इसको। लिबलिबो आ धनिया दे के लिबलिबो आओ तो चल छुट के चल आओ चल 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 कौन हो रे? लेंगरी। ले गाड़ी काम है लिबलिबो आ लिबलिबो आ तो धके चल छुट के तनी आ बाबा का करा जाए लिबलिबो दी आ लिबलिबो आ तो लिबलिबो आ तो अरे ना छोड़बे ना। काहे? हम दुकान पर बह रहे त लेंगरी कहत रहे। अच्छा तो लेगड़ी कहत रहे हमरा के चिन्हत रहे होय लिबलिबो बाबा। चला अछतला तो अछतला बैठ आ टिकटिकवा आगे के धोआ के तेल तो तनी कस के ओए जाके उठाओ बाप लगल होई गुरुजी। उठ। अरे ठीक बा रे हां लिबली बाबा। लिबलिबो एक बार बोली बरहम बाबा की जय। और सही कनो गीतवा गाई ना बरहम बाबा के। सब तो गीतवा रहुए गावेली इहो गाई ना। तोहरे भरोसे बरहम बाबा झिझिया बनवली हो कि बरहम बाबा झिझिया बनवली हो कि बरहम बाबा झिझिया पहो कोना सहैया रे बाबा। चले चले रे डाइनी बरहम तर अपन भातरा खइए बरहम तर। चल चल रे डाइनी बरहम तर अपन भातरा खइए बरहम तर। चल चल रे डाइनी बरहम तर अपन भातरा खइए बरहम तर। चल चल रे डाइनी बरहम तर अपन भातरा खइए बरहम तर। चल चल रे डाइनी बरहम तर अपन भातरा खइए बरहम। चली घरे ढेर रात हो गइल बा। ठीक बा सखी चलो। 啊 हाँ सके चली भूखो लागल बा खाओ के गांव में घुमल जाई। चली चली चली।
ए सखी देखी ना बरसावर और सिंह खा गई सभी नाइले से बोलाई ना चली ना बोलावल चले आओ ना रे सखिया आओ ना रे मुड़िया पझिया डोलाओ ना रे दैनी के खूबे गरियाओ ना रे नाई बुस का रे घरे में रहबू स ए सखी निकलने घर से भर जा कब ले भतार लगा सटर चली गीत गावे गाय कोला ए कथी चिल्लाते नहीं आवत नहीं सनी ओके तो लगे सुता के आवत नहीं चली लोग चले बहुत घर बाकी बाटे चले के थोड़ा सा चली घरे गीत गा के गोबा चली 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 चलू ओझा जी के सोजा सब आई सखी गाई ना रहुआ और दुआरी तो रहुए गाई चली पकड़ी भवानीपुर के पातर झिझिया बीचे बीचे लतरे ले पनवे हो से पनवाची भले भैया विकास भैया से पनवाची भले भैया ढोरावा भैया शिवते चले ले ससुररिए हो छौरी फूल मतिया भतुआवा खोटे जाले घेर लिहले राजा के सिपाहिए हो छोरू छोरू सीतामढ़ी हमारे अचरिया रोवत होइए गोदी के बाला करे हो ओ छेरे चाची आओ ना हो जल्दी गौरी गाई ना वही व्यवस्था गावत नहीं सन बहुत घरे जाए के बा अच्छा चलो लोग बियान एगो बढ़ा देवल नहीं चले सुखावा के गछिया झिली मिल बहेला बेवर रे हो ताई तरवल भैया भौजो पालांगा दसवल भौजो के लागल सुख निनिए हो जगावे गईली संतोष बहिन वो भौजी भयो बिनु सरवे हो ऐसन नदी रे कतही ना देखनी आधिरत के कहे बिनु सरवे हो करी भवानीपुर के पातर झिझिया बीचे बीचे लतरे ले पनवे हो से पनवाची भले भैया बिहारी भैया से पनवाची भले भैया सतन भैया चिबते चले ले ससुररिए हो बोल एक कन्हैया बो चाची आई ना हने बौरी रोकी ना आवत नहीं कितना हल्ला कइले बानी आई आई जल्दी आ गइले गाड़ी गाई लोग ना ए दीना एगो रउए घर छोड़ जाए हर दुआरी हम के जाए पहली 30 रुपया बा एगो गा के जाई लोग चल रे डैनी बरम तर अपन बेटावा खइए बरम तर रे डैनी बरम तर और भातारा खइने बरम तर बेटावा खइने